संगवारी हो, आज के नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी सुबह सुबह टाइम है, 7 बज गए हैं। का हो गए रे? हैं? कैसे? काबर अतका खुश होवत हस? तब हाँ, चबा था। ये टोरत हे जामुन। जा, जामुन खा, जामुन। दादी जामुन टोरत हे, कटोरी धर ले, कटोरी। तैं काबर रस्सी वस्सी धरत हस? हम लोग जंगल जा रहे हैं। अच्छा, चल तो ये गांव के जंगल मोर संगवारी मन ला तको देखाबे का? चलो, बिल्कुल। चल ठीक है, तो चलो संगवारी हो, मैं भी जावत हव अउ दिखलाबो ये गांव के जंगल, है ना? का है, शेर भालू थोड़े ही? नहीं। कुछ खा पिए के? नाश्ता कर डरे, अब का खाबे? जंगल में कुछ खा पिए? जंगल में मिलही ना चार, तेंदू, कोसुम, अभी कोसुम मिलही, कोसुम खिलाएंगे। तो चला संगवारी हो, कोसुम खाए जाबो। हाँ, संगवारी हो, हम कोसुम खाबो। तैं कहाँ जाबे? मैं जाबेच नहीं करव त मैं इसने बोलत हव, मैं जाबेच नहीं करव। ओ दे पोखरा है, अम्मा पोखरा देही जावा, अम्मा पोखरा देही। ओ दे अम्मा पोखरा देही जावा। कति पोखरा अम्मा दे दे तो वो। हाँ, अतका जल्दी जल्दी। हाँ? जंगल जात हन। का करे जंगल जात हस? चल ना बताहूँ का करबो तुमला। अच्छा देखो संगवारी हो, ये दे हमर गांव के जंगल। अब बाकी झन मन कति बर हेवय, तिखर अता पता नहीं हेवय। भागा, भागा, भागा। देखत ह। देखो संगवारी हो, हमन भी एदे जावत हन जंगल। अब एदे डैम हे ना हमर गांव म, वो डैम हे वो साइड हेवय, लेकिन हमन थोड़ा से दूर म हन त पानी नहीं दिखत हे भाई। ये जंगल हे, है ना? का धर ले, टंगिया कहाँ है तोर? वो टंगिया तरफ रखे हे, ये डोरी हे। अभी तो सब गिर गई। अदे डैम हे संगवारी हो, ओ तरफ आगे म। क्या दिखत हे नजारा, देख सकत हे। सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, जय जोहार। अउ ये देखो, कहाँ जात हस, कहाँ आगे हस? जंगल, जंगल। का बर हस? लकड़ी, रवाई। हाँ। सेमी लगाबो। सेमी लगाबे? अबे देखो संगवारी हो, अतका झन आए हन हमन। अबे दे दे, हाथ पैर रगड़े बर पथरा खोजत हे। ए दे। इही मन लेगही कई ढूंढत हा। हम यहाँ लेगबो। आ देखो संगवारी हो, आगे हमन जंगल। कलही में बांधे रहने दी। हाँ, काला हुआ रहे। ओहो, सबूत नहीं बना पा मैं हता। कैसे भांचा? देखो संगवारी हो, अतका झन आए हमन। अउ पथरा इखर तो रात दिन पथरा भी नहीं, कतेक हाथ गोड़ ला रगड़ी खिया जाही वो हाथ गोड़ हा। नान नान हे। ये देखो, हाँ? नान नान हे। नान नान हे। कति बर जहा या कतेक दूरिहा? ये देखो संगवारी हो, संगवारी हो, हमन जंगल पहुँच गे हवन। रास्ता में आत आत वीडियो नहीं बना पाए हो। अब ये देखो पहुँच गे हवन जंगल। आ ए मन ते दे पथरा बिनत हेवय। ये दे, आ देखा कतका बड़का पथरा धरे हे, सावई ह बनेच हे, बनेच हे। ये दे। जंगल पहुँच गे हन संगवारी हो, देखो हमर गांव के जंगल। पान टोरे आए हन, पान, तेंदू पत्ता। ए दे, दिही हरे तेंदू पत्ता। दोला देख, रास्ता साफ करत हे। अउ संगवारी हो, झला मैं दिखलात हूँ, कोइलार भाजी है ना, कोइलार भाजी के पेड़ बहुत हवय। देमा में से ला के रखत जाबो। हमन कल आ रहे हैं, चाहे तो इधर ले बोई लेबो दोतका म। ओ देख, कोइलार भाजी के पेड़, चलो मैं दिखलात हूँ। चलो, हाँ, दिखला। कौन कौन जानथा संगवारी हो कोइलार के पेड़ ला? ए दे दी हरे कोइलार भाजी के पेड़। ए दे। एमा के इया ला भाजी ल तोड़ डारे हेवय, ए दे। कि ना आई हरे। कौन कौन जानथा? ए दे, ए दे देखा ना, मैं दिखलात हूँ। ए दे इसनहा फोक फोक रहिथे ना, वही ला तोड़थे। लेकिन एमा के ल तोड़ डारे हे पूरा। कति बार जाबो वो? चला, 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 चला। कपड़ा में फंसा थे भैया। चलो संगवारी हो, कति बार जाबो पता नहीं। ए रास्ता लो रास्ता। सुबह धर में पानी झगा में बेटा, तुही मन पीहा। पानी प्यास लगथे भाई, पानी मत उला दिहा। संगवारी हो, चलो। मतलब हमन जाथन भाई, आप मन ला दिखलात हूँ। आई मेर दिखत हे। ए मन म के टूट गे हे, नहीं हे। कल तो आ रहेन तोड़े। आई म के ला। कोसुम अभी फरे नहीं हे संगवारी हो। ओ मेरे से। का भाजी टोरत हा? का कहिथे? कोइलार। कोइलार भाजी टोरत हा। ये देखो कोइलार भाजी। तैं काय कुआं खनत हस भांचा? हाँ? बता दे। पानी निकालत हा तोर बर मामी ला। बोर खनत हस? ये दे। मार रे, एती ला खन डरत हे। एती देख तो। संगवारी हो, सब बुता करत हवन, जंगल आए हन, डारे हन, धान लुए हन। हमर गाँव डहर के देखा, हमर गाँव एरिया में का हे। पथरा थोड़े हे, नहीं हे, चेक कर। आ दे, हे दे भाजी टोरत हे, कोइलार भाजी। कतेकन पास भाजी? देखा। वो मेरा खा देवा। चल तो ती खोज के अउ टोरबो भाजी। हाँ। ये दे गुड़ही बना डारिस, अब बोहत हेवय। आथे बोहे ला वो? हाँ, चल तो, देखो कैसे बोहत हेवय। अरे हो, ये दे दीदी हा बोही डारिस या कैसे होगा वो? बढ़िया बढ़िया है वो, खोचे नहीं। लेकिन देख ना, बोझा है का? दे पाला बोल। देखा नो नी तो देख लो। ये दे, दे मेरा कोई। कौन में? दे, दे। देख दादा, मोरे ऊपर झन पटक दे हा। हाँ, टुंग ले बोई डारिस गा, हल्का हे का? हाँ, चल तब तोर पारी हे। मोर पारी? हो, देख सकता मैं कितना मेहनती हूँ। ओ तो दिखा दे कतका मेहनती, फंस गए हो दे दोती बा। ये तो निकल जाही ना। निकल जाही। ए दे मोकाया पेड़, फरे नहीं हे दादा, मोला पूरा कैसे कर डरबो? आ संगवारी हो। हैं? का? बना दे वो, त थोकन कैसे भांचा? पानी सिरा गए का? अरे संगवारी हो, अब मैं बोई हूँ, मोर पारी आगे। ये दे, मोला गुड़ही बनाए ल नहीं आए, ते दे बनात हे ना वो। दे कति रोड हे का, दो ऊपर साइड ओती बर? हाँ, ट्रक चलत। ट्रक चलत हेवय, आवाज आवत हेवय। ये दे, बने असन बनाए हस? तो ले पकड़ भांचा, दिखाबे। अब देखो संगवारी हो, अब मैं भी बोहत हूँ। रुक, रुक ना, मुड़ ला ढांक लाऊं। ओए, हाँ, ओए, सीता दीदी ना संगवारी हो, महा डरपोकनी, महा डरपोकनी, जंगल अति डर्राथे। ले बोई तोर हा, ये दादा, रुक जा, हरू हे? आ तोर थोड़े हरू हे। मोरे बोल दे कते। चल तो बोल लेते। ते मोर गुड़ही ले। ये दे। कहाँ है? चल, उचाहा तोला। देखो संगवारी हो, मैं भी अब बोहत हूँ। अकेला बोहे में थोकन तकलीफ होथे, साड़ी वाड़ी लइसे या कलिन दादा, ओतका दूरिहा जाबो। फंस जाबो। त फंस जाबो। ठीक से पकड़े, ला दिखत हन हमन, थोकन दूरिहा ले पकड़। ए बाटल ला धर ना। बोई डरेन संगवारी हो, लेकिन गुड़ही ह बिगड़ गए। कहाँ तेला बोइबे त अइसे लग जाथे। एक झन ओती घुसरत हे, एक झन एदे। चलो, अब बोई डारेन, अब घर जाबो। बंद कर दे। बंद मत करना भांचा। रुक जाबे, हाँ। कति वाला जा वाला? इधर था। रोशनी है के आगे है। हाँ? रोशनी। मैं भाजी टोरते चलता हूँ। चल ना अगुआ रे। मैं अगुआवत हूँ। ए संगवारी हो, रास्ता में ना पूरा कचरा कूटा हवय ना भांचा। यही म ले रेंगत हन हमन। देखो संगवारी हो, लकड़ी बोई के जावत हन। लकड़ी नो हे भाई, रवई ए। हमन रवई कथन एला, हव ना? सेमी लगाबो, अउ का डोड़का तरोई हे ना वो? ओखरे बर ना लेगत हवन हमन। अउ दीदी ह अगुवा गे हे हमन दे। लक्ष्मी आवत हे पीछे से, कति हस ओ? नहीं दी, हाँ, ये दे। ये देखो लक्ष्मी, अउ ये दे मैं आगे आगे भांचा जावत हे। अउ संगवारी हो, आई कति ना, पहली ना हमन का चीज के हो? कति हो? उल्हे हे वो? मढ़ाव? तो संगवारी हो, अभी दिख गे हमला भाजी के पेड़, त हम कोन हरे परसा? ये देमा ना, ले भांचा पकड़ ले। यो, हमन कोइलार भाजी टोरत हन, ये देखो, आई हरे कोइलार भाजी, तो ये दे, आई है ना, उल्हे पेड़ में मस्त, तो हमन टोरत हन। ये देखो, एक नंबर उल्हे हेवय, मस्त उल्हा उल्हा हे ये दे। तो वही ला हमन टोरत हवन। ऊपर साइड अउ हे संगवारी हो बहुत सारा, तो पेड़ में चढ़े ला परही। ये देखो पेड़ हे, ओदे लक्ष्मी भी टोरत हे ओ साइड। अउ एदे साइड ऊपर म अउ हे संगवारी हो, तो एमा भी मैं चढ़हूँ, चढ़ के टोरहूँ मैं ह। चलो। भाजी, ये देख चढ़े हे। हाँ, यही वाला बना ले। हाँ, मैं चढ़ गई हूँ अब पेड़ ऊपर। ए दे चढ़ के तोड़त हे भाजी। कोइलार भाजी कोन कोन खाता संगवारी हो, कमेंट करके बताहा। हमन तो आए हन जंगल, एदे कोइलार भाजी तोड़े ला। फटाफट टोर। टोरत तो हाँ फटाफट। अउ संगी आ रिस तेन मन भग गिन, हम दुनों कोई बस बचे हन। तो हमन ला भाजी दिख गिस, तो हमन तोड़े ला रुके हन। ठीक है, चलो, हो गे ना? हौ। ऐसे बेढ़ा वाला बना ना। देखा संगवारी होवा, हमन हन जंगल में, ए दे भाजी तोड़त हन, ए दे ओह ऊपर में चढ़े हे। ये देखो भाजी, चींटी वीटी, लेकिन यार पेड़ में। चींटी है, चींटी, चींटी, चींटी। तोर बोझा उलंड गए। संगवारी हो, हमन जंगल ले आ गे हवन। अब आए के बाद देखो, ये दे पोखरा। भांचा देखा, तालाब में उतरे रहिस हे। कति हस भांचा? वो देखो, कतका कन धरे हेवय। ला तो एमी देखाबो, ला ना, नहीं लाओ। इमन लूट लिही मामी ह कि नहीं लावा। ये देखो, इतना सारा पोखरा। ये दे, तही उतरे रही। अउ ना प्रियांशु ला बिक्कट पसंद हे ना प्रियांशु, अउ नहाए नहीं ही हुआ। मैं ज्यादा खात हूँ। हाँ, हम ज्यादा खात हूँ कहत हे। अउ जंगल ले आके ना हमन अभी अब पोखरा खाबो।